जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। नमस्कार, जय जोहार। छत्तीसगढ़ के नंबर 1 चैनल सीजी पंचायत न्यूज में आप लोगन के स्वागत है। अभी हमन छत्तीसगढ़ के सक्ती जिला के जैदीपुर ब्लॉक में पहुंचे हैं, तो ये जनपद पंचायत में पहुंचे हैं, तो आप मन देख सकत हव लोगन के भीड़ हवय। तो ये भीड़ जो हवय, आज सरपंच संघ के अध्यक्ष के चुनाव संपन्न होइस हे, तो एक कचंदा के जो सरपंच हे, ओकर से हमन थोड़ा गोठ बात कर लेथन अपन चैनल के माध्यम से कि जो चुनाव संपन्न होइस हे, का कुछ शांतिपूर्ण संपन्न होइस हे। सर, हमर चैनल में आप मन के स्वागत है। पहली आप अपन परिचय बताहा हमर चैनल के दर्शक मन ला कि आज जो चुनाव होइस हे, ओकर बारे में बताहा सर। मैं पीतर चौहान, सरपंच ग्राम पंचायत कचंदा। आज जो सरपंच संघ अध्यक्ष के चुनाव होइस हे जनपद पंचायत जैदीपुर में, वो बहुत ही अच्छा और शांतिपूर्ण ढंग से होइस हे, बहुत ही उत्साह के साथ और सब एक भाईचारा के साथ 78 पंचायत में 77 पंचायत के सरपंच उपस्थित रहिन और सब शांतिपूर्ण ढंग से वोट अपन मतदान करिन हे। और हमर ग्राम पंचायत ठठारी के सरपंच श्री ऋषि बनाफर जी ला संघ के अध्यक्ष निर्वाचित करिन हे। और मैं ऋषि बनाफर जी से आग्रह करिहाँ और आशा करिहाँ कि निश्चित ही हमर 78 पंचायत और जैदीपुर के जितना भी 78 पंचायत के सरपंच हे, ओमन ला साथ लेके चलही और सबके ख्याल रखते हुए ओमन के सुख दुख के साथी बनही और हर मुद्दा ला शासन प्रशासन में रखे के प्रयास करही और हमन के समस्या के निराकरण कराही। सर, आप पंचायती काल के आप अनुभवी है सर, का उम्मीद करना चाहत हा? काबर सरपंच मन के भी कई बार ऐसे ऐसे नौबत आथे सर कि सरपंच ला भी धरना में प्रदर्शन करे बर लागथे, आंदोलन अपन मांग ला, तो ओकर लिए आप संगठन ला का कहना चाहत हा सर आप मन के? मैं जब हमन 78 पंचायत के सरपंच एकजुटता के साथ कोई भी अपन ग्राम के समस्या हो या सरपंच संघ के समस्या हो, ओला प्रमुखता से अब प्रशासन के सामने, शासन के सामने रख सकी। यही ला रख करके हमन एक संघ के तैयार हो हे। आज अध्यक्ष महोदय ऋषि बनाफर जी से मैं यही आग्रह करत हूँ कि हमर जो भी बात होही, जो भी समस्या होही, आज बहुत सारे ऐसे समस्या है जेमा सरपंच, हमन नए नए नवनिर्वाचित सरपंच जो आत हैं, ओमन के लिए काफ़ी प्रयत्न करे लागही, मेहनत करही, तब कहीं जाके ओमन के विकास कार्य की ओर ध्यान दे पाही। और हमन तो चूँकि अब दूसरा बार चुने गए हन, तो हमन ला कुछ अनुभव हो गए हे और हमन वो अनुभव के लाभ हमर जो 78 पंचायत के जो सरपंच साथी जो नया चुन के आइन हे, ओमन ला हमन जरूर मार्गदर्शन करबो और हमार अध्यक्ष महोदय भी मार्गदर्शन करें, यही मोर आशा और विश्वास है। तो वही बात ला कहिन हे, काबर एक कचंदा के सरपंच अनुभवी है, तो कुछ महिला मन हवय पहुँचे हवय, ये देख सकत है जनपद के नीचे कक्ष में, तो यहाँ पर कुछ सरपंच मन हवय, महिला मन से, वो मन से भी कुछ गोठ बात कर लेथन। मैडम जी, आप थोकन अपन परिचय बता दहा हमर चैनल के दर्शक मन ला, आप कौन गांव के सरपंच है, ओला बताहा अपन नाम। मैं सुगुप्ता कुमारी चौहान, बरेकेल कला के सरपंच हूँ। और आज चुनाव होइस हे अध्यक्ष के, ओकर बारे में का आज चुनाव होइस हे अध्यक्ष के। जी। आज ऋषि बनाफर जीतिस हे हमन के बीच में, बहुत बहुत बधाई ओला। अउ सुख दुख अच्छा से बांटे ओहा, अउ अपन हमन के सुख दुख ला बांटे अउ अच्छा से हमन ला लेके चले, यही मोर बिनती प्रार्थना है। धन्यवाद। और कुछ महिला मन है, आप थोड़ा परिचय बतावन, अपन नाम बतावन, अपन नाम बतावन, नाम बतावन। मैं राजकुमारी कश्यप झरा। अच्छा। तो आज चुनाव होइस हे, आज चुनाव होइस हे, अउ ऋषि बनाफर जीतिस, ओला मैं धन्यवाद देथंव, बढ़िया हो जाके हमन ला सब ला संग में लेके चलय। धन्यवाद। और कुछ महिला मन है, आवा थोड़ा बता दिहा, मैं चैनल के नाम बतावन, आप मन के नाम बता दिहा, गांव के नाम बता दिहा। मैं बृहस्पति चौहान, पेंदी के सरपंच। और ऋषि आज सरपंच के अध्यक्ष के चुनाव होइस हे आप मन के सरपंच के अध्यक्ष के चुनाव होइस हे। जी। कौन बनिस अध्यक्ष? नाम, कै आदमी खड़े रहिन हे? कै आदमी रहिन हे चुनाव में? नहीं जानत हो तो ठीक है, कोई बात नहीं। तो आप मन देख सकत हवा यहाँ पर। तो आप कौन गांव के सरपंच है मैडम जी? मैं हरेठी खुर्द के। अच्छा। तो आप मन के जो सरपंच संघ के अध्यक्ष आज बनिस हे, ओकर बारे में बतलाहव कि कोन बनिस हे मैडम? हमर सरपंच संघ के अध्यक्ष ऋषि के एस बने हे। अच्छा। वो ह शायद 35 वोट से आगे जीतिस हे और हमन के तरफ से बहुत बहुत बधाई हे। अच्छा, तो आप पहली बार सरपंच बने हो? हाँ, पहली बार बने हँव। कैसे लगत हे सरपंची के कार्यकाल ला? काबर आप पहली जब सरपंच नहीं बने रहिहो त सरपंच देखत रहिहो अपन गाँव में, खुद सरपंच के पद के दायित्व संभालत हा, का कहना चाहत हा? गाँव में कैसे टाइप के समस्या ला हल करत हा, कैसे करत हा? हमन ग्राम संगठन या बैठक उठक करके जन से रैली वाली निकाल के हमन महिला मन ला एकत्रित करके ओकर समस्या के बारे में पूछथन, वही से हमन समस्या के हल करथन। तो वही बात ला कहिन हवय, थोड़ा ये मैडम जी से भी थोड़ा बातचीत कर लेथन। मैडम, आप अपन परिचय बताहा, ओकर बाद में ये गाँव बताहा। ठीक, ठीक। मैं उर्वशी साहू, ग्राम पंचायत पर सदस्य, निर्विरोध सरपंच, और ऋषि बनाफर भैया ला हमन अध्यक्ष साहू संघ, सरपंच संघ के अध्यक्ष बनाए हन। बहुत बहुत बधाई हो भैया जी ला। और बनाफर जी भी पहुँचे हैं, तो सर, हमर चैनल में आप मन के स्वागत हे। आप ला अध्यक्ष पद के दावे जो करे मिलिस हे, हमर चैनल के तरफ से आप ला बधाई। का कहना चाहत हा आप मन? मैं इतना कहना चाहत हूँ, जे भी मोला सहयोग करिन हे, हमर महिला सरपंच मन कि पुरुष सरपंच मन कि आम जनता भी, ओ मन के विश्वास में पूरा खरे उतरे के कोशिश करना ही मोर जिंदगी के उद्देश्य है, है ना। किसी के साथ अन्याय होने नहीं दूंगा। यही मेरा सपना है कि किसी सरपंच को कोई काम के बारे में कि कोई बेवजह परेशान ना करे, उसके साथ मैं खड़ा रहूं। सर जी, एक आखिरी सवाल, आप मन के सरपंच में सबसे ज्यादा बहुमत महिला मन के सरपंच हे, महिला मन के लिए विशेष का? महिला मन के विशेष, उनके सरपंच संघ में ओमन के विशेष ध्यान रखे जाही। जी। और आने वाला समय में भी ओमन ला, ओमन के हक पहली ध्यान रखे जाही। अच्छा, तो वही महिला ला लेके विशेष बात कहिन हे, आप मन सुने हवा हमर चैनल के माध्यम से कि महिला ला लेकर, काबर कि ये जनपद पंचायत जैजैपुर के जो सरपंच संघ हे, ओमा सबले ज्यादा महिला मन सरपंच हवा। तो आप मन देख सकत हवा, यहाँ जो भीड़ लगे हवा, ये सरपंच संघ के आज चुनाव होइस हे, ओकर अध्यक्ष बनिस हवा। तो हमन और सरपंच से बात करत हन। मैडम जी, आप अपन परिचय बतात हमर चैनल के दर्शक मन ला बताहा, आप मन आज सरपंच संघ के अध्यक्ष चुने हवा, का कहना चाहत हो मैडम? मोर तरफ ले सीजी पंचायत न्यूज जय जोहार। मैं डॉक्टर नीरा शिवनारायण सिदार, बेलादुला ग्राम पंचायत सरपंच। आज बहुत खुशी के बात हे कि आज सरपंच संघ के अध्यक्ष के चुनाव होइस हे, जेमा हमर ऋषि बनाफर जी आज अध्यक्ष के पद नवनिर्वाचित पदस्थ होइन हे। ओला मोर तरफ से, पूरा सरपंच संघ के तरफ से हार्दिक हार्दिक बधाई हे। का उम्मीद करना चाहत हा? काबर समस्या कभू ऐसे हो जाथे कई बार कि सरपंच मन ला खुदे आंदोलन करे बर लागथे अपन मांग के लिए, समस्या आथे, तो कौन तरह के आप मन उम्मीद करना चाहत हा? अब ऐसे अध्यक्ष चुने हन जो कि पूरा विश्वास हे संगठन के सरपंच मन ला कि हमन के बिल्कुल कदम से कदम मिला के दिही, ऐसे हमन सब सरपंच महसूस करथन। तो वही बात ला भी एमे जम्मो लोगन जो सरपंच हवय, सरपंच प्रतिनिधि आए हे, यहाँ पर जो सरपंच संघ के अध्यक्ष बनिन हे, ओकर से हमर चैनल के माध्यम से गोठ बात करके आप तक पहुँचाए के प्रयास करे हन। तो सीजी पंचायत न्यूज से राम कुमार मनहर, गंगा राम के साथ।